अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम्
अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः
नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम्
अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम्
अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम्
अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघः पराक्रमः
नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहोबलम् अहोबिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम्
अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यम् अहो शौर्यम् अहो बाघपराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम्
अहो वीर्यं अहो शौर्यं अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यं अहो शौर्यं अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यं अहो शौर्यं अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यं अहो शौर्यं अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यं अहो शौर्यं अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यं अहो शौर्यं अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यं अहो शौर्यं अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यं अहो शौर्यं अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम् अहो वीर्यं अहो शौर्यं अहो बाहः पराक्रमः नरसिंहं परं दैवम् अहो बलम् अहो बिलम्